हेलो दोस्तों, नमस्कार। मैं आरती शुक्ला आप सभी के बीच एक कारागिर लेके आप लोग को कैसा लगे कमेंट करके ज़रूर बताना और चैनल को लाइक सब्सक्राइब जरूर करना। प्लीज़ दोस्तों कमेंट में बताना मेरा गाना कैसा है। गड़ी गईले गड़ी गईले गड़ी गईले हो अंगूरी बीच कटवा, गड़ी गईले हो अंगूरी बीच कटवा, गड़ी गईले हो गड़ी गईले गड़ी गईले गड़ी गईले हो अंगूरी बीच कटवा, गड़ी गईले हो अंगूरी बीच कटवा, गड़ी गईले हो। जाती रहो मई कोना के सैरा, जाती रहो मई कोना के सैरा, लड़ी गईले लड़ी गईले लड़ी गईले हो महारा से नजरिया, लड़ी गईले हो महिरा से नजरिया, लड़ी गईले हो लड़ी गईले लड़ी गईले लड़ी गईले हो महारा से नजरिया, लड़ी गईले हो अंगूरी बीच कटवा, गड़ी गईले हो अंगूरी बीच कटवा, गड़ी गईले हो। जाती रहो मई बाघों के सैरा, जाती रहो मई बाघों के सैरा, लड़ी गईले लड़ी गईले लड़ी गईले हो मलिया से नजरिया, लड़ी गईले हो मलिया से नजरिया, लड़ी गईले हो लड़ी गईले लड़ी गईले लड़ी गईले हो मलिया से नजरिया, लड़ी गईले हो अंगूरी बीच कटवा, गड़ी गईले हो अंगूरी बीच कटवा, गड़ी गईले हो। जाती रहो मई महलों के सैरा, जाती रहो मई महलों के सैरा, लड़ी गईले लड़ी गईले लड़ी गईले हो रजवा से नजरिया, लड़ी गईले हो रजवा से नजरिया, लड़ी गईले हो लड़ी गईले लड़ी गईले लड़ी गईले हो मलिया से नयनवा, लड़ी गईले हो मलिया से नयनवा, लड़ी गईले हो गड़ी गईले गड़ी गईले गड़ी गईले हो अंगूरी बीच कटवा, गड़ी गईले हो अंगूरी बीच कटवा, गड़ी गईले।